सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। चांद के होल दीदार, आज ईद मनावल जाए। अपने सभे भाई बहिन के ईद मुबारक। वासंतिक नवरात्रा के आज दूसरा दिन है। भक्त सभे करतन माय ब्रह्मचारिणी के पूजा अर्चना। गृह मंत्री अमित शाह गोपालगंज के पुलिस लाइन मैदान में कहलन कि नीतीश के देखरेख में फिर से बिहार में एनडीए के सरकार बनत। कोषागार से अवैध निकासी पर है निगरानी के नजर। एक अन्य मार्ग में एनडीए के नेता देखौलन एकता। अखिल भारतीय मगही प्रचारणी सभा गया के 2 दिवसीय 14वां अधिवेशन के उद्घाटन केंद्रीय मंत्री जीतनराम मांझी अपन मगही के अंदाज में कैलन। समूले मगध क्षेत्र के अलगे अलगे जिला से जुरियलन एक जगह मगहिया साहित्यकार। दुधवा में लोकल दुर्लभ हरियर रंग के सांप। रामनवमी के दिन नया पवन पुल राष्ट्र के समर्पित करतन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मन के बात में कहलन कि योग मानवता लेल भारत के अनमोल उपहार है। छत्तीसगढ़ के बीजापुर में 50 गो नक्सली आत्मसमर्पण कैलन। कामाख्या एक्सप्रेस के 11 गो कोच बेपटरी हो गए, एक आदमी के है मौत के खबर। गया एयरपोर्ट से थाईलैंड, भूटान और वियतनाम लेल उड़ान बंद हो गए। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप ईरान के दिलन है बमबारी के धमकी। हमास गाजा में युद्ध विराम के नया प्रस्ताव स्वीकार कर ले। नेपाल के पूर्व राजा ज्ञानेंद्र के सुरक्षा गार्ड के संख्या कमा देवल गेल। द्वीपीय देश टिंगा में 7.1 तीव्रता के भूकंप आयल। म्यांमार में मौत के संख्या लगतरिये बढ़ रहा है। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन मनौलक अपन 77वां स्थापना दिवस। ई अवसर पर कवि मिथिलेश कुमार मिश्र दर्द के दिल गेल बागेश्वरी सम्मान। गया गांधी मैदान में नया निर्माण के विरोध शुरू हो गए। झारखंड से सटल इमामगंज के ढोलिया, कोरिया, गोजरा गांव में नक्सली के चहलकदमी से पुलिस अलर्ट। बोध गया के सिलौंजा में आग लगे से 9 घर जर के हो गए खाक। केसपा में मां तारा देवी महोत्सव के आयोजन आज। CUSB में भारतीय भाषा पर विद्वान सभे कहलन कि माय और मातृभाषा के कोई विकल्प न है। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के अंक तालिका में बेंगलुरु सबला ऊपरे, तब राजस्थान सबला नीचे। गुलवीर 10,000 मीटर दौड़ में अपन रिकॉर्ड तोड़ के अमेरिका में जीतलन कांस्य पदक। शवाला लेंडा पहल बेर जीतलन मियामी ओपन। चली चलित एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।